मारोला हिया कठे, काढ देलो दांत बारे। बढ़िया पाणी नुक नवायो वेड़ो हो, मांय नीमड़ा छंवरा नेक देणा। हाँ, ताकि खाज कोनी हाले। बोरा भला न काळ में पाळ न सांधे, बोरो वेर काळ परे गण मांगणा ज्या, वो बोरो भी काम रो। चाय शांति हूं लेवोला, कोई हल्लो मत करियो, चाय लेवो बिन टाइम बोलोला नहीं आप, बाकी कोप ढुळ जेलो हाथ में। भाई हो कोई सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा ले लिया, सेठ जी रोजीना मांगण जावे, वो 6 महीना को कोल घाल दियो। 6 महीना विया, सेठ जी घरे मांगण गया, सेठ जी ने बोलियो 5 दिनों देऊं, 5 दिनों और मांगण गया, बोले 10 दिनों देऊं, 10 दिनों मांगण गया, बोले 5 तारीख ने देऊं। सेठ जी कियो रे छह लिखतरां की जोड़ियां फाड़ दी, रुपया 1000 लियोड़ा देवे करिया का? बोले सेठ जी 1 तारीख ने, 1 तारीख ने थारा रुपया दूध में खंकोळ देऊं। 1 तारीख आयगी, सेठ जी पाछा मांगण गया, बोले भाई आज 1 तारीख है। बोले सेठ जी 5 तारीख ने पक्का, मिर्चा बिकण आळी है। सेठ जी पाछा आपरे घरे जावे के दो चार गांव रा मिलगा, बोले सेठां ईद गया, डांडी घणी घाली, कांई बात है? बोले 1000 रुपया लियोड़ा, महीना हात वेगा, रोजीना चक्कर कटावे। बोले सेठां, वो तो एक नंबर रो नुगरो, बीड़ियां रा पया कोन दे, थाने कद देवे जेड़ो? वो तो थारा रुपया खाई, पक्का खाई, कोन देवे। सेठ जी के 5 तारीख दियोड़ी है, देखो देखां। सेठ जी 5 तारीख ने पाछा मांगण गया, वो कह्यो सेठां रुपया तो आज रुपया तो कोनी। सेठ कह्यो रे कोनी पई कांई, गांव रा केवे जकी करेलो कांई? वो भाई केवे गांव रा कांई केवे? अरे गांव रा केवे रुपया खाई। वो भाई केवे जणे सेठां गांव री बात कोनी गमाईजे। थारे एक रे कारणे कोई गांव री जबान गमाईजे कांई? मैं तो थारा रुपया पक्का खाऊं। मने गांव में रहणो संतां, गांव री बात नी गमाऊं मैं। तो बोरो भलो ने काळ में पाळ न सांधे, बोरो वे काळ पड़े मांगणा जा, वो बोरो काम रो कोनी। बोरो भलो ने काळ में पाळ न सांधे, सगो रिश्तेदार भलो ने रात दिन छाती। वो वेजी, वो गनाइत, वो सगो, वो संबंधी भी काम रो कोनी। रोजीना पीपळियों आ झूठा बॉर्डर, राम राम सा। बिने ठा के सुबह सुबह भिजोई। आनू तो भिजोवण हरू करे ना, आई बैठो पड़ा गिरजड़ो पड़े जी। माल चित्तौड़ को है, भीलवाड़ा को है, थारे घिटणो घिट ले न पीर वे। बैठो बैठो क्वालिटी चेक करी, लास्ट में कहे इसमें तो मिलावट है, और बैठो पी लियो और के मिलावट है। अर बीर तोड़ के जय शंकर। हाँ। सगो भलो ने रात दिन छाती रांधे, जवाई भलो ने कटे जूण को कायदो। यार वो पावणो ही काम रो कोनी, 15 दिन हारे में डेरो ने कन बैठ जा, सासू जी हम तो चौमासा करेंगे। चौमासा क्यों? बोली उनाळो करे कोनी, सासू जी तो जावण को कहे कोनी। हाँ सा, हाँ, पावणो हारे गी परो, सासू कहियो, पावणा कांई बणाऊं? बोले, अभी तो सर्दी का मौसम है, दाल के पकौड़े अच्छे लगेंगे। सासू लाण दाल भिजो ने पकौड़ा बणाया, और पावणो सुबह जीम परो शाम रा पाछो आईगो, मम्मी जी धोक दूं? बोले, आज क्या बनाए? बोले, आज मौसम थोड़ा बेईमान है, गुलगुला चलेगा। दूसरे दिन गुलगुला खार, तीसरे दिन पाछो आईगो, जी, धोक दूं? बोले, आज क्या चलेगा? बोले, आज तो छींदड़ा चलेगा, छींदड़ा। सासू जी मालपुआ बणाया, पावणा रे बेटी डाढ पड़गी रस, पावणो तो रोजीना शाम पड़े, धोक दूं। सासू काई होगी, ओ बेटो डाकी, हिलगो, हिलगो। आज जैसे भी पाछी जावे जेड़ी कोनी हो तो गांव जावे रे शाम रा पाछो। सासू वेगी परेशान, रोजीना तो हीरो और फराउटा और कई कई आइटम, उण दिन परेशान वेगी। सासू काई कर्यो, पावणा में बणाई बढ़िया थूली, कियो थूली में घाल दो तेल, जिंदगी में पाछो कोनी आवे, थूली रे तेल रे बणे कोनी। अरे सासू बणाई थूली, थाली में घाल दी थूली, यार थाली मेली बाजोट के माथे, घर के मायने गी वी हाल में कमरा में तेल की भरणी लेवा ने। सासू रे सिसमो लागोड़ो, सिसमो उण दिन आंख्यां रो हो कोनी। सासू गी अंधारा में तेल की भरणी में तो हाथ पड़्यो कोनी, भरणी दोनों बराबर की, हाथ पड़गो घी आळी भरणी में। अरे डोकरी लाई घी की भरणी करी माथे। ओ घी को लूंदो। थूली रे माथे आधो किलो लूंदो पड़्यो घी रो। डोकरी रो काळजो बळे रे बेटो, थूली ने घी खाई ने पाछो आई। क्यों थूली रे ने घी रे बणे घणी। ओ लूंदो पड़्यो, डोकरी रो काळजो डबूक डबूक करे, पीपळे री प्याऊ करे जो। डोकरी के पावणा रुको रुको, बोले काई? अरे म्हारा गांव रो नियम है। बोले केड़ो? सासू पावणा रे भेळी जीमे। पावणो के आ जाओ, 1 किलो थाने एकला ने कोनी खावण दूं, म्हारो नाम धर्माराम है। अब आने तो पावणो बैठो, अर बने सामी डोकरी बैठी, बाजोट माथे थाली, हामा दिया पग, जिते घी पिघळ गो। क्यों थूली गरम ही, लूंदो हो माथे घी रो पिघळ गयो। बाजोट में ही ढाळ, घी गी परो, पावणा दिखे नाडो भरीज गो, डोकरी दिखे मंगरो हूकोड़ो। डोकरी के रे बेटो, नाडो भरियो पावणा रे, एकलो डाकी खाई, अबार मुंगरो हुकोड़ो पड़ियो, कौल बेगा। डोकरी के पावणा रुको रुको, बोले कांई? थे एकला आया, म्हारी छोरी फूलकी ने कोनी लाया? म्हारी छोरी ने लाया कोनी, थे एकला आया। पावणो के लास्ट में सीन में थी के चलो। पावणा ने कियो, पावणा रुको, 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 म्हारी बात रो न्याय करो। डोकरी आंगळी ऊंची करी, अर बो पावणा देखे नाडो भरियो, बी घी रे मईनूं नाडा में थूली रे बीचूं दोरो खांच्यो, दोरो। पावणा, म्हारी छोरी ने राखी रा कोनी लाया, एक दोरो, गोगा रा कोनी लाया, दो दोरो, 15 अगस्त रा कोनी लाया, 26 जनवरी रा कोनी लाया, हील हातू रा कोनी लाया, कानजी री आठू रा कोनी लाया, गोगा जी रा कोनी लाया, रूप चौदस रा कोनी लाया, गणेश जी चौथ रा कोनी लाया, आखा तीज रा कोनी लाया, बाबा री बीज रा कोनी लाया, काती री पूनम रा कोनी लाया, नौ दोरा बणाया, डोकरी घी आप दी खांच लियो। टंटेर बड़ी होशियार। पावणो कियो रे बेटी खोड़ीली होशियार। नाडो भरीज को डोकरी देखे पावणा रे मंगरो हुकोड़ो। पावणो बेटो होशियार साहब, बड़ो ही होशियार, नाम धर्माराम। दो आंगळियां ऊंची करी, दोनों ने भेळी चेपी, ओ बेवटो बणाए पर डबल दोरो बणावे। पावणो के माताजी, कांई लाऊं थारी बेटी फूलकी रा लकड़ मोदा घणा। वा डोकरी के कांई घासलेट पी लियो कांई? हां, पियो कोनी, पीवी अबे। थारी बेटी, पावणो बेटो दोरो बणायो पाछो डोकरी आळा नाडा में। थारी बेटी म्हारा भाईसा ऊं लड़ी, म्हारी मां ऊं लड़ी, म्हारा काका ऊं लड़ी, म्हारी बहना ऊं लड़ी, म्हारी भोजाई ऊं लड़ी, आड़ोसी ऊं लड़ी, पड़ोसी ऊं लड़ी, म्हारा घर को घरकुंडियो कर दियो, घरकुंडियो। वो घी हगळो ही थूली में खाई ले, वो पण धोपेड़ो। पावणो के एकलो हूं ही कोनी कहूं, थने कोई गिटन दे। एड़ो होशियार कोई जवाई वे, जण साहब, ये 2023 में पार पड़े, बाकी मामला। हाँ, ये हम नहीं कहते, जमाना कहता है। बोलो गौ माता की। जण कह्यो जवाई भलो ने कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी, ए बातां में नहीं फायदो। की में? भजन करिया, दान दिया, संतों री सेवा करिया, माता पिता री सेवा करिया, बेन बेटी री आव आदर करिया, संत ब्राह्मणों की काण कदर करिया, फायदो है। महात्मा और बतावे, समझावे रे भाई। री बेटियां थेपड़ियां थापता, पोटा लिया लिया, थेपड़ियां थापता और हरजस गाता, बे हरजस की आवाज थेपड़ी में घाल देता। कितनी बड़ी बात है, थेपड़ी में हरजस गूंजतो। तो बोलो कितनी बड़ी भक्ति करी वे, अनपढ़ अंगूठा छाप। माया माया विचार करती वेला, देखो फूला माई कितनी भक्ति करी वेला, थेपड़ी में हरजस आणो, अठे तो खुरचणा में हरजस कोनी आवे। खंड खंड बोले तवा माथे रगड़े देने। साहब, थेपड़ी में हरजस आणो कितनी बड़ी बात है। ई चीज ने कोई समझे जगह समझ सके। एक बार फूलाबाई रे बाड़ा में कोई थेपड़ियां चोरी कर लेगो। फूलाबाई जार राजा साहब ने कह्यो, राजा साहब, म्हारा बाड़ा में थेपड़ियां चोरी वेगी। राजा साहब कियो, दूजी थाप लो। मेरे कांई कोई 33 नंबर तो है कोनी जो नाकाबंदी करूं। थेपड़े पोटा लाओ और थाप लो। फूलाबाई कियो, नहीं, म्हारी थेपड़ियां बड़ी अलबेली है। पहचान, 1 मिनट में पहचान वे, पारख वे। बोले, कियां हुई? हगळा गांव रा थेपड़ा गुवाड़ में भेळा करो, बाजार में, और एक एक थेपड़ी ने कांदड़ा कने बजाओ। जकी म्हारी थेपड़ी वेला, उण थेपड़ी हूं राधे कृष्णा गोपाल कृष्णा री आवाज आवेला, अर बाकी गांव री थेपड़ी दूजोड़ा थेपड़ा वेला, बामूं खाखला री कूतर की कंपी आवेला। पूरा गांव रा थेपड़ गुवाड़ में भेळा करिया, बे हलकारा कांदड़ा कने थेपड़ियां करी और 100 थेपड़ी फूलाबाई री निकली, जिमूं राधे कृष्णा गोपाल कृष्णा निकल्यो, थेपड़ी मूं आवाज आणी। जणे साहब, बी थेपड़ी ने चूल्हा में लगावे, उण थेपड़ी री अग्नि वे, ई अग्नि हूं रोटी पके, बा रोटी कोई आदमी रे पेट में जावे तो समझो बीरी बुद्धि कितनी पवित्र वेती वेला। अबे तो बायां रोटी बणावे तो के थारा खूंटा उकली, बा आवाज आवे आटा में, यार वो आटो कोई मिनख खावे तो बीरा खूंटा रही? हाँ, रियली जेड़ो खाई अन्न बेड़ो वेई मन, जेड़ो पिए पाणी बेड़ी बोले वाणी, जेड़ो करियो संग बेड़ो चढ़ियो रंग। अब काळिये रे हाथे धोळियो रे रंग नी, लखण तो लेई ना। इसलिए अपनी बोली सबसे पहले पवित्र, बोली तो अनमोल है। ई बोली में लाख, ई बोली हूं आप जग ने पूरी ने कंट्रोल में कर सको, बोली बोली हो, ई बोली में इतनी अमरता है। बस सिर्फ बोलणो आदमी ने पवित्र चाहिए। पावणो कोई हुणीज तो कोनी, भाई ने हुणीज तो कोनी, बा लुगाई कियो थाने हुणीजे कोनी, बोले, हाँ, दोनों आईसिया उठ गई। बोली बोली रो फर्क है। तो जणे कांई करो, पोळा बैठा नी वे तो म्हारे भाजी री तबीयत ठीक कोनी, थोड़ा चंडावल जार हमाळिया हो गए। वो भाई के मने हुणीजे ही कोनी तो मैं थारा भाजी रे हता कियां पूछूं? बा बाई कह्यो, मैं तने चार सवाल बणाऊं, ये चारूं सवाल म्हारा पिताजी ने पूछ लीज्यो यार, फटके ही पाछा हो रहा। वो बोळो आदमी, हुणीजे कोनी। बोले, कांई चार सवाल? पहली बार जाओ, थे जाई म्हारा पिताजी हूं प्रणाम करज्यो। बोले, पांवां धोक द्यूं। म्हारा पिताजी कहला, खुश रहो। वो काम तो कर ले। बोले, हाँ। बोळो आदमी तो पांवां धोक तो दे सको, कांदड़ो तो देणा कोनी, हाथूं देणा है। और पहलो सवाल म्हारा पिताजी ने पूछणो, कीकर हो? थारी तबीयत कीकर है? ने बे बीमार है, फुल बोतलां चढ़े रोज री तीन। बे केवेला, पावणा, अब ठीक हूँ, काल बीच आज फर्क है। जर थाने कांई कहणो, आ ई मैं चाहूं, आ ई थारी बेटी चावे, अर आ ई म्हारा भाई कने चावे। ओ पहलो सवाल। दूजो सवाल लगता ही पूछ लीजियो, थे हुवो कठे, नींद कठे लेवो, रात रा कठे सोवो? जण बीमार आदमी कोई बारे थोड़ी होई, हियाळो है, मांयली हाळ में होई। म्हारा बाजी केवेला मांयने होऊं। जण थे कहजो, हां, मांयने हुजाणो, बारलो बायरो कोनी लागे, जुकाम कोनी बणे। दूजो सवाल। तीजो पूछणो, कांई खावो? बीमार आदमी होगरो थोड़ी खाए, हांगरिया थोड़ी खाए, राबोड़िया थोड़ी खाए, के तो थूली न के खीचड़ी न के पापड़ के खींचियो। बे केवेला हळको धान खाऊं, खीचड़ी है, थूली है, घाट है, राबड़ी है। तो थे कहीजो, ओ हळको धान है, दांतियो मुझे कोनी, हेर आपरो ही आवे कोनी, हेर कंठा में होरो उतरे। तीन। चौथो सवाल, ट्रीटमेंट कठूं चले? जण बे केवेला म्हारे जोधपुर दिनेश कोठारी को चले। थे कहीजो, ओहो, कांई डॉक्टर साहब खास दवाइयां लिखे, म्हारे ही चलतो मैं ही तैयार वेगो, थे ही वे जाओ। ये चार सवाल बीं बोळिया ने हिकार मेलियो हारे। ओ गयो दोपहर, डोकरो बैठो माचा माथे भदावण पकड़ियोड़ो, जार कियो धोक दूं। और डोकरो चेता नूं कारी करेड़ो, आंखियां नूं चश्मो आगो ले परो न करे, हां, पावणा हो, कर्मा वाळा पावणा हो। बोला, हां, मौज करो मौज। भाई मन में विचार करियो, फेरूं बे सवाल भूल जावां, बाई मेलिया, जगह हिकार मेलिया। पिंटिया री मां, नी वे तो कोई है नी जिते सवाल पूछ लो, हाथा पूछ लो। पावणो माचा री ईस पकड़ कियो, कीकर हो? ओ तो पूछ लियो कीकर हो, पण आपने हुणीजे कोनी, बाबो कांई केवे? बाबो कहे, पावणा, कांई बतावां, डॉक्टर साहब तो जवाब दे दियो। और लास्ट ट्रीटमेंट है, घरां ने कियो, घरे सेवा करो। अबे दिन नेड़ा आयगा। पावणो देखियो, बाबो कहे ठीक हूं। पावणो कहे, आ ई मैं चाहूं अर आ ई थाणी बेटी चावे अर आ ई भाई कने चावे। अबे डोकरो हुण लिया, डोकरा रे बेटा रे लाई फूटी। अरे बेटो, हाथा पूछण आयो, मारण आयो? पावणो कियो, दूजोड़ो सवाल पूछ लो। दूजोड़ो पावणो सवाल पूछ्यो, कठे सुवो? होवो कठे हो? बाबा ने रीस आयोड़ी, ईस पकड़ कियो, हूं बेरा में। बाबो कहे, हां, मांयने हूतो रेणो तो बारलो बायरो कोनी लागे, जुकाम कोनी बणे। दो सवाल ही क्लियर वेगा। तीजोड़ो झपके ही पूछ लो, कियो कांई खावो हो? बाबो ईस पागा पकड़ कियो, खाऊं भाटो। पावणो के कंवळो कंवळो खाई लेणो, आपरो कोनी आवे ने एसिडिटी कोनी बणे, दांत ही कोनी मुझे। तीन सवाल ही क्लियर वेगा। चौथो सवाल पूछ्यो, ट्रीटमेंट किरो चाले? बाबो कियो, चाले जमराज जी रो। पावणो कियो, कांई डॉक्टर भेजा है, कांई डिग्री लियोड़ो है, ईरो ट्रीटमेंट लियो जको पाछो हवळी कोनी वियो। ई धरती पर घणा तरीका रा लोग है। कई तन दुखी, कई मन दुखी, कई धन बिना रहित उदास। थोड़ा, हां माताजी, हां, हंसणो जरूरी है। थे हंसो ना, आपरो निकळे, उम्र बधे हंसणो। मैं तो कहूं, दिन में दो चार बार आदमी ने हंसणो, एकलो वे जणे। एकलो हंसणो, घरां रा में हंसियो ले जावेला, जसोल फेरी दी रो ने। एकला वे जणे घर में जाणो, बखारी में बड़ हंसण बार आ जाणो। बाड़ा में जाओ, चारा में बड़ हंसण बार आ जाओ। चार बार दिन में, चार बार आदमी को हंसणो जरूरी है। हंसणो आदमी रो चेहरो वे गुलाब रो, चमेली रो, मोगरा रो फूल। नी हंसे जका बारे ऊभा वे कोई गोभी रा फूल। कोनी हंसा, कांई कर ले। हंसणो स्वास्थ्य के लिए। अब ई चीज ने कोई जाणे जका। डोकरा आळूस का पाणी पावे ना। मैं थाने कियो थे हंसो तो आ शाल मूंडा आगाड़ी मत देवो, खुला हंसो, खुलो, खुलो। हां। ए हंसिया तो कांई शाल रो पल्लो घाल लियो मूंडा में आळूस का। इतो जाडो कमळियो कोई मूंडा में आवे, थे भला डोकरा। थे मूंडा में शाल फाई कोई नवो नांव करो बापड़ा, कई रात कलाकार आयो तो डोकरी ने हंसाए हंसाए। पाणी पावे ना, आळूस का। पाप लागी रे सांवरा, थोर में हाथ होगी म्हारो। कठूं कलाकार आयो, डब्बे ही कोनी। तो आज ईश्वर गिरी जी महाराज री बहुत बड़ी कृपा है, क्योंकि दाता ई धरती माथे तप करियो, तपस्या करी, भजन करया। तो महात्मा लोग लिखे भाई, संत समागम हरि कथा, संत समागम हरि कथा और तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी या पापी के भी होय। महात्मा लिखे, भगवान कद मिले, भगवान कांई करबा ऊं मिले, कांई कर्या सूं राम जी को सारो होवे। क्योंकि खाली भजन ताळी बजाणो ऊं राम जी नेड़ो कोनी आवे, राम जी ने रिझाणा पड़े, खुश करना पड़े। प्रभु मैं थारो और थूं, खाली मिंदर में जा टंकोरो बजा दियो, भगवान रे भक्ति होगी ना। बी टंकोरा रे हाथे बी जीव ने, बी आत्मा ने उठे लगाणी पड़े। क्योंकि कर्माबाई खाली खीचड़ो ले जार थोड़ी कियो खाई ले। जतन करियो रे प्रभु, थूं नी खावे तो मैं भी नी खाऊं, किताक दिन कोनी खावेला। इतो भाव हो बारे कने जणे भगवान खीचड़ो खायो साहब। आपां ने 50-50 बर वेगा मिंदर में जाता ने एक पतासो कोनी खा सक्यो हाल राम जी आपां रा तो ठाकुर जी। जावां अर पतासो नेकर पाछा आवां, लारे मकोड़ा ही खाओ भले। क्योंकि या तो आपणे घट में भाव कोनी, और या बी पतासा में प्रेम कोनी। यदि प्रेम वेतो और भाव वेतो तो भगवान आणो पड़तो। आज भी आवे, भगवान तो कई जगह है, लेकिन थोड़ो भाव राखणो पड़े। जणे महात्मा केवे, नौ नावे नोरता अर 10 नावे तू काती, अरे राम नाम री खबर जारे फिरे बछीड़ा खाती, अरे पीपलियां के डोरा बांधती फिरे, ए भोळकी थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे? डोरा बांधे पीपली के, हासू ने गालियां काढे, होरा ने के थारा खूंटा उकली, यार डोरा बांधे पीपली के। How होरा ने गालियां काढे साहब, घर में बरकत उनाली, पीपली बांध रे चाहे बड़लो बांध, मैं तो कहूं पूरा अंग्रेजां रो भारो बांध ले। सासू सुसरा जब तक घर में राजी नहीं है, तब तक पीपला बांधो और चाहे बड़ला बांधो, मैं तो कहूं आकड़ा रा भारा बांधो। कुछ नहीं होणा। सबसे बड़ा तीर्थ अपना घर में माता और पिता। एक बाई कोई पीपली बांधे, हूं कना के निकलियो, कांच खोल पूछ्यो, मैं कियो, बाई जी पीपली क्यों बांधो? बोले, ओम जी थाने ध्यान कोनी, पीपली बांधणू धणी माथू भार उतरे। मैं कियो, यूं कर भैंस की हांकळ बांध दे, देवळ उतर जाए। थारो बाप कमावणो कोनी जा, क्यों दौड़े बेंगलोर मद्रास हो? साहब, घट में प्रेम है तो सब कुछ है। वाह भाई लक्ष्मण भाई फकीर है, वाह भाई, अरे वाह भाई लक्ष्मण प्रजापत। आइयो भाई, 94622 90383, जय हो, जय हो। जरा महात्मा केवे, माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में हराद करावे कागला ने बाप। जीवता तो माँ बाप रे ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। जीवता तो बाप ने पाई कोनी राबड़ी, हैं? पछे कहे डोकरी बापड़ी घणी भुगती, है बेटा लारे करी नुगती। क्यों करी नुगती? धूड़ उड़ावणी थने। टंटरे ने कदी गोली कोनी दिराई, मादलियो कोनी दिरायो। अबे कहे पांच पकवान करन यूं करो, न्यात कर दो न्यात। धूड़ उड़ा धूड़ लारे, थारी माँ मरगी पाणी खातर। न्यात क्यों करे रे भला मिनख? जीवती ने राबड़ी पावतो तो बीरी आत्मा मुक्ति पावती साहब, अबे नुगती पावण वाली कोनी। अब डोकरी गेल से भी पाछी नुगती खेरा लेवण आया। माँ बाप मरगा पाणी खातर। अरे क्यों मारो नाम, बेटा रो नाम सरवण राख्यो, क्यों राख्यो सरवण? नी, मारो काम माताजी केवण को है। मैं कोई हगळा ने बावड़िया पकड़ सरवण नी बणा सकूं, मैं कह सकूं खाली कि माँ बाप की सेवा ही सबसे बड़ी सेवा है। सबूं बड़ी सेवा अपनी माता पिता री, सबूं मोटो सेवा है अपने परिवार की, भाई बंधु बहन बेटी कुटुंब कबीलो संतों री सेवा। यार माँ बाप घर में राजी है जब उन घर में कुण मिले? सबसे बड़ो अपनो परिवार है ना। सोमवार ने मंगलवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, दितवार कोई बड़ा नहीं है, सबसे बड़ा है परिवार। यदि परिवार कुटुंब सुखी है तो सब सुखी है। यार कुटुंब ही दूरे दूरे है तो सज्जनों पछे रुपया कमाड़ा अपने काम रा। अब माँ बाप ने पाणी नी पायो और लारे न्याता कर दी, 12 महीनों हराद करियो। ओहो, हाल तो देख और देखाड़ो करे। माँ बाप लारे करियो हराद, हराद में खीर न मालपुआ खावे कुण? गाँव रा न खुद। बाजी ने मरिया ने 12 महीना विया। इतो मालपुओ थाली में, एक बीड़ी, एक मिराज री पुड़ी, एक तुळिया री पेटी, इताक चावळ, डागले लिजार भिंडी माथे मेली, छोरा ने कही, देखो दादो आय दादो। अब दादा ने मरिया ने 12 महीना विया, दादो कांई नरेगा रो मेट है, हाजी पर ना आया। भिंडी माथे मेल दी थाली, महीने पड़ियो हीरो, नुगती, चक्की, इतो मालपुओ, एक मिराज री पुड़ी, क्यों बाबो जर्दो खातो। छोरा ने कियो निंगरा बाबा आई बाबो, बाबो कुण? कागलो। देखो बाबा रो प्रमोशन वियो। जीरा होजत में पलका पड़ता जगह बढ़ाई दियो के फोर। छोरा छड़िया बेटा डाकले चिंटिया मिंटिया पिंटिया, दादा आई दादा। बी थाली रामो में देखे तो कागलो तो आयो कोनी, मिनटे में आएगी बा लांबी पूंछड़ी वाली टिलोड़ी, टिलोड़ी। छोरा हाको करियो, मम्मी, मम्मी, दादा तो कोनी आया, बू आया, बू। बू अठे कांई बटीड़ लेवण आया, बू ने गिया ने 13 बर विया, दादो तो मरगो लॉकडाउन में एकलो। बा लांबी पूंछ जड़े आई जड़े के बू आया, बू, बू कांई राजो काम आया अठे। हाँ? देखो दुनिया गेली है। कागला ने बाप बणावे, चंदन का टीका काटती फिरे, अरे थारे घट में बैठो भगवान बारे क्यों ढूंढती फिरे, भगवान अपने पास में है। आज ईश्वर गिरी जी महाराज री वासना, बारो प्रेम अपने बीच में है। जणा आपां अपनो लाखां रो घर छोड़न अठे आया, कई जोधपुर आया, कई हैदराबाद आया, क्यूं आया? एने प्रेम हो, ईश्वर गिरी जी महाराज रो प्रेम हो, जको हैदराबाद हूं आपरो धंधो खोटी कर अठे आया। बोलो भक्त वत्सल भगवान की। आज आपां बैठा है तो प्रेम हूं बैठा, मैं तो कहूं बैठा रहो। अपणे में यदि आस्था है, प्रेम है, तो भगवान ने जकी चीज मांगां जकी देणी पड़ी। अजमाल जी महाराज लेवणे वातर कठे कूदिया? कठे कूदिया? तळाव में, समंदर में कूदगा लेवणे खातर। साहब, लेवणे खातर कूदणो पड़े। आपां तो अगरबत्ती रा घोचा हाथ में खोलां कोनी, मौज आई। ओम जय जगदीश हरे, मुंडा में तानसेन दाब्योड़ी। कठूं देई भगवान? पहली खुद ने पवित्र वेणो पड़े। बर्तन खुद रो साफ है तो भगवान भरेलो, यार खुद रो ही बर्तन गंदीवाड़ो है तो भरबाळो कोनी है। इण वास्ते भगवान कोई आ कोनी नावणो धोवणो मिले, हिनान करबो भगवान कोनी मिले। नाया धोया हरि ना मिले, हर कोई लेवे नाय, जळ में नावे जळ की मछली, बा कद अमरापुर। हिनान करबो कांई भगवान मिलबाळो कोनी। कई तो काती नावे पुष्कर में जाय। एक बाया दो चार गाड़ियां लेर गई, मैं कियो पुष्कर जाओ? बोले हां। केवा जाओ? बोले पाप धोवणे। मैं कियो हऊ बोलिया ने 13 बर विया, पाप किरो धोवे तू? थारी हऊ तो होगरा खातर होवे, तू किरा पाप धोवे? बोले हऊ तो खोड़ीली है। ओ हो, गजबण छाणा ने चाली। हऊ खोड़ीली तो थू हकरी है। हो हो, 8 री सप्लीमेंट्री। हूं जाणूं कोनी, किताब ठटारा ने बेचण आई है। हैं? काले फिरूं, कांगी लेवड़ी फिरती जवा कढावती। हेर के हऊ खोड़ीली, वाए, वाए, बतासी वाह। लेणो ओढ़ायो, जय हो, जय। हां, कोई गांव रे बारे मोटी ढाणी, ढाणी रे मांयने बींदणी आपरो ग्रुप बणायो, बींदणी एकता यूनियन, अणने ग्रुप बणायो सासू एकता यूनियन। जणे बींदणी बींदणी भेळी वेन कियो, यूं करो, हासुआं ने भेळी कर परी ने एक गाड़ी में तीर्थ करने मेल दो, जो महीना 2 महीना आपां ने गिरे कोनी वे घर में। बींदणियां करिया 500-500 रुपया भेळा करी, स्लीपर गाड़ी री कियो। अब हगळी हासुआं ने घाली गाड़ी में, ड्राइवर ने कियो, रुपया हाजे जिते। जिते तेल भरावे जिते। अब बी ड्राइवर ने रुपया दिया 15,000 रुपया, बींदणियां भेळी वेन कियो, डोकरियां बड़गी गाड़ी में, स्लीपर में, एक में तीन घाल दे। अबे वो तो साहब टंकी भराई तेल हूं, हगळी डोकरियां ने घाल गाड़ी में लेगो साहब केदारनाथ, काशी, मथुरा, रामेश्वरम, कन्याकुमारी। उन्हों टेलीफोन करियो, कियो, कीकर? कियो, डोकरियां तो लावा लेवे, होटल में चाउमीन, बर्गर, पिज्जा खावे। अबे डोकरियां बैठी 2-3 महीना तांई बारे घूमण गई, रुपया दियोड़ा दुनिया भर का। उणनू गाड़ी पाछी आवे, जम्मू कश्मीर पाछी उतरे जको घाटी रे मांयने साहब ब्रेक लगा फेल, जो गाड़ी उतर गई घाटी में। खैर अखबार में आई, यात्रियों से भरी खचाखच बस नीचे पड़ी और एक भी नहीं बच्या। हैरान हूं बींदणियां मंगायो डीजे, बोला तर, कियो कांई? कियो मुकळाई वेगी। रोजीना री गिरे। अबे बैठी बींदणियां नाचे, चौक रे पीछे हगळी नाचे। एक बाई रोवे, अरे फूलकी तू रोवे क्यूं? बोले मराळी अठे ही रहगी। ए बातां है, कांई करां अबे। किने केवां गुरु ज्ञान उठ उठ भागे, हिरदा बड़ा कठोर वांरे रंग नहीं लागे। जरा महात्मा लमदे, अरे भाई। निवण बड़ी संसार में। आज री धरती पर आपां जिता भी लोग अठे बैठा हां, सब निवण करी बगीची में पधारिया है। क्योंकि निवण वो ही आदमी कर सके जिरे घट में संतां रो भाव जागृत है, जिरे घट में माता पिता रा संस्कार जागृत है, वे संतां सूं निवण करया करे, प्रणाम करया करे। तो अपन सभी लोग बुद्धिजीवी हां, गुणीजन हां, ज्ञानी हां, गुरुमुखी हां, सत्संगी हां, गौ भक्त हां, सनातनी हां। तो आपरो सबूं पहलो फर्ज बणे निवण करणो। चाहे आदमी कने पैसो कतो भी आ जावे, लेकिन निवण करणो नहीं भूले। जरा महात्मा बतायो, टाबरां थोड़ा बोले, बोले लगा। कामलियो एक है, लड़े चार है। हां, आ ई तो राजनीति है। जमी कम न पटवारी घणा। एक आमलो और पांच जणा लड़े है। तो निवण सबूं बड़ी है। आज गुरुदेव अपणे बीच में बैठा है, एरे भी गुरु है, अपारा ए गुरु है, एरा भी गुरु है। तो महात्मा लोग लिखियो कि नैनो बण जा नानका, राई रा बांटा 20, अर 20 रा 40 करे तने जद मिले जगदीश। एक राई को टुकड़ो बीका 40 और 40 का 40 करे जण भगवान प्राप्ति वे सा। शरीर ने तपाणो पड़े, कष्ट देणो पड़े, तपस्या करनी पड़े, तप करनो पड़े, ज्ञान करनो पड़े, वैराग्य जगाणो पड़े। तो महात्मा लिखियो, लिखमीदास जी महाराज नागौर की पावन धरती, राजूराम जी माली के घर में एक ऐसे वीर पुत्र का जन्म हुआ जिनको नाम थो लिखमाराम जी। गुरु खियाराम जी महाराज बाने गुरु मिल्या, भगवान की भक्ति करी। और लिखमीदास जी महाराज आपरी कलम सूं एक भजन लिख कर गया, ए भाई। ए जी साधो बाई, अरे बिना रे निवणे, ए कुण तिरिया। जिता भी दुनिया में संत विया सब निवण कर्यो। एक भी संत, एक भी सूरवीर बिना निवण कर पार कोनी विया। चाहे बाने पढ़ाई आई ना आई, लिखणो आयो ना आयो, निवण जरूर कर्यो। जणे महात्मा लिखे, गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगावे तो दुरजी महाराज जेड़ो, नेम पकड़े तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक पकड़े तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बणे तो सरण जी महाराज जेड़ो, माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर ले कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणे तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणे तो अनुसया जेड़ी, और सूरवीर बणे तो तेजाजी पाबूजी महाराज जेड़ा, और भक्ति करो तो मीराबाई जी महाराज जेड़ी। ए धरती माथे निवण करियो जण आज आंरो नाव आपां लेवां। आपणा बडेरा रो नाव कोनी आयो भेळो हात पीढ़ी में। जका कर्म करिया, म्हारा नाव आज भी चले, और जब तक चांद सूरज रहे, जब तक म्हारा नाव। आज गुरुदेव ईश्वर गिरी जी महाराज अपने बीच में नहीं है, लेकिन हमारी जीव आत्मा, वांरा दियोड़ा शब्द, वांरा वचन अपने बीच में घूम रिया। जणा आपां अठे मेळो लगायो है। जणी बगीची री महिमा वे, रात रा भी आदमी भूखो आईगो वे, तो बीने भूख रो एहसास नी वे। ये पवित्र धरती है जहाँ संत तपस्या करी। आ एड़ी पवित्र धरती है, जठे प्यासो बैठ गयो वे तो पाणी की इच्छा कोनी वे। बोले संतां रा शब्द अनमोल है। बिना निवण कुण तिरिया। बहुत बड़ी बात लिखी, पेलो निवण माता पिता ने, उत्पत्ति पालन करिया, हेर घणो निवण करूं धरती माता ने, जिण माथे पगलिया धरिया। और माता पिता ने पेलो निवण क्यों बतायो? क्योंकि माता पिता री कृपा सूं ही आपां अठे आवण के काबिल बण्या। बहुत बड़ी कृपा करी अपणे माथे अपणा माता और पिता, जणा आपां सत्संग में बैठण के योग्य बण्या। धन्यवाद देणो चाहिए दिन उगता ही अपणा माता पिता ने, प्रभु, एड़ा माता पिता भले ही मिले कि म्हाने ऐसा संस्कार दिया कि म्हे भगवान की हरि भक्ति करां, गुरुदेव री शरण में जाई, गुरुदेव की सेवा करां। जरे महात्मा लोग लिखे, माता पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिलमिल चालणो वो ही नर चतुर सुजान। आदमी रे वास्ते माता पिता और गुरु तीन सेवा, और आपरे माया बायां रे वास्ते तीन सेवा, माता पिता और तीजा अपने पति परमेश्वर की सेवा। जरे महात्मा लोग लिखे, पुत्र भला न होय, सीख ले चोरी जारी, पिता भला न होय, राख ले कन्या कंवारी, बेटी भली न पीर सिणगार सजावे, पत्नी भली न पति ऊं पहली भोजन पावे, बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगो भलो न रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी, कोनी। बेटो वे चोरी करे, वो बेटो काम रो? थोड़ा जोर बोलो। बेटो वे चोरी करे, वो बेटो काम को? पिताजी वेर बेटी ने कंवारी राख दे, वो पिताजी काम रो? बेटी वे पीर में हिणगार हांज्योड़ी फिरे, बा बेटी काम री? बेटी यदि पीर में बोर बांध्योड़ी फिरे तो हमज लेणो फूफो जी तीन आली बस में आवे। हाँ, बेटी ने पीर में हिणगार होभा कोनी देवे। हाँ, तो बेटी भली ने पीर सिणगार सजावे, बेटी पीर में हिणगार हाजे, बा बेटी काम री? और लुगाई वेर घरधणी ऊं पहली रोटी जीम ले, बा लुगाई भी काम री? कोनी तो सुबह फोड़ा पड़ जाई फलका रा। अबार तो म्हारे लार लार हुंकारा भरो कोनी। हैंग हुणे, सुबह काढी घरूं बारे। कई रात ओम जी लारे हुंकारा भरती आव, फरावटा घालो। पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने भोजन कराणो और बढ़िया हियाळा में ठंडा पाणी री बाल्टी पर हिनान कराणो। गुरु सरीसा देव हमारे मन भावे, गुरु काटे कर्म री जाळ, जीव सुख पावे। आज आपां बैठा जका सब सुखी है, कोई तन दुखी है, कोई मन दुखी है, कोई धन बिना रहित उदास है, थोड़ा थोड़ा सब दुखी है, सुखी राम को। इस धरती पर कोई सुखी नहीं है, एक ही आदमी सुखी है। आपां बैठा जका सुखी है, सिर्फ एक ही। जका भजन में बैठा है, बे सुखी है, बाकी सबां रे दुख है साहब। इस धरती पर जता भी अवतार लियो, चाहे वो किसी भी रूप में है, सब रे कीं न कीं छोटो मोटो दुख लागोड़ो है। अब थे मन में होचोला, घणा रुपया आवे तो दुखी है, नी है जका ई दुखी है। कोई तन दुखी, एक आदमी वे तन रो दुखी, एक वे मन रो दुखी, एक वे धन को दुखी। यूं शास्त्रां में तीन दुख बताया, तन, मन और धन। एक भाई हो जकां रो एक हाथ कटगो, कठी पुळा में कुतर करावतो थ्रेसर में आयगो, बूट को लारे को। अब एक हाथ जिंदगी कोनी सुखी है बीरी, एक हाथ तो बीरो खोटो फाटो कोनी निकले, और वो हाथ ने देख देख रोयो, अरे रोई रोई विचार करियो रे, अब मरणो चोखो है। अब वो एक हाथ कट्योड़ो मरणे वाते जावे ने झूठा दिखे। एक हाथ कट्योड़ो मरणे जा रियो है, बोले कोई रेल के आगे, बस के आगे कूदर मर जावां, एक हाथ तो जिंदगी नहीं निकले। बठूं देखो तो झूठा दिखूं दो हाथ कट्योड़ो, जीरा दोनूं बूट का थ्रेसर में आयगा। दोनां री बांवां लटके, अर वो दोनूं हाथ बूट का कट्योड़ा, अर खवा कूदतो कूदतो नाचतोड़ो आवे यो। अठीनूं एक हाथ कट्योड़ो जावे, बठीनूं दो हाथ कट्योड़ो नाचतो नाचतो आवे। वो एक हाथ कट्योड़ो के मैं तो मरने जा रियो हूँ, एक हाथ नी है जको। इरे दोनूं हाथ ही कोनी, नाचे। इरो मतलब इने मजो हेलो आवे। वो एक हाथ आळो रोकायो बीं दो हाथ आळा ने, कट्योड़का ने, ए भाई रुक, मारे तो एक हाथ नी है जको तो मैं मरने जा रियो हूँ, जिंदगी हराम मारी। थारे दोनूं ही कोनी जको थूं डिस्को, थूं नाच रियो, दोनूं हाथ कटगा तो ही। वो कहे नाचे कुण है? थूं यूं करे नी हो। वो कहे मोरां में खाज हाले, कुचरे कुण है? मैं तो मारा मोर आगा पाछा करूं। नाच कीने आवे भाई, रोऊं मैं थारूं पर तो दुखी हूं। राली कुण ओढ़ावे रात रा? जण पगां ऊं खांचणी पड़े, जिते माछर खा ज्या। तो कई तो वे तन दुखी, एक वे मन दुखी, जो मन में घुटीजे, कोई ने कह नी सके आपरो दुख। ई दुनिया में सबूं मोटो दुख मन रो है। मन ने हमजाणो है, ऊंट ने इंडिका में घालणो। ऊंट बड़े इंडिका में, और मन कोनी माने। करमां में रेवे जकां रो मन विचार करे, एक मकान पाली में ठोकाई दूं। पाली में रेवे जकां रो विचार करे, एक मकान जयपुर में बणाई लूं तो केड़ोक रे। जयपुर वाळो होचे एक जोधपुर में बणाई लूं तो केड़ोक वे। जोधपुर वाळो होचे एक दिल्ली में बणाई लूं तो केड़ोक वे। दिल्ली में होचे रेवे जको विचार करे, एक कलकत्ता में बणाऊं, ममता बनर्जी ने हामी फाटक खोलूं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाळो विचार करे, एक बम्बई में बणाऊं, अंबानी अडानी रे हामी फाटक खोलूं तो केड़ोक रेवे। बम्बई में रेवे जको विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाळो विचार करे, एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। यार चांद वाळो होचे, अब बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ई मन रे कोई माठ है कईं? ओ मन 1 मिनट में अठे, 1 मिनट में जाए सोचती गेट और जनता स्वीट होम री कचौरी खाई लई, दूजोड़ा मिनट में सीधो गयो बीकानेर रसगुल्ला खाई लई, चौथा मिनट में आयो पाली गुलाब हलवो खाई लई, यार ओ मन है पाछो आतोड़ो होजत में भाई खाई लई। नी माने जण हूँ चौराहे माथे ओ भट्टा मोड़ दे बचीड़, पाछो सुबह अखबार में। ये मन है, मन रे कोई माठ नहीं, इसलिए मन ने हमजायो। जका संत भजन करियो ना, ये सब आपरा मन माथे कंट्रोल करियो। ये मन थिर वे और दो घड़ी सत्संग में बैठ। अठे आपां बैठा जका मन ने कंट्रोल कर बैठा, धंधो सब रे। यार मैं तो कहूँ भगवान 1000 गुणा वो, लेकिन आपरो मन कंट्रोल में है। छोड़ दियो धंधो 1 मिनट वास्ते। आज ईश्वर गिरी जी रे लेके आ रात। बीने केवे मन हमजाणो। बाकी कई फाटक माथे ऊभा, कई करां, हालां बैठा डब्बा, कई करां, कई मन सभा करे बारे। नी हालां तो अठे डब्बा तो धंधो खोटी वे जाई, घरे हालां तो आडा कुण खोल, कई होचे भी मन ने हाल तितर बितर वियोड़ो है। जिते निकल गया रात, यार, न तो भक्ति कर सके, न वे घर जा सके। इसलिए थोड़ा मन को समझाओ, थिर राखो। यदि मन ने कोई समझा लियो, बीरा काम भगवान करे, बीरा कार्य सांवरियो सारे। ये जका भी नाम लिया ना आपां, कर्माबाई, राणाबाई, मीराबाई, फूलाबाई, ये आपरा मन ने समझायो। फूलाबाई विया के नागौर कने फूलाबाई जाटणी, मांझवास गांव, हेमाराम जी। ए जी राम नगरी वो सुरता, सुरता, ए जी राम नगरी ए सुरता, प्रेम नगरी। ए सुरता हो जानी भजन की ए लारी, ए दिखावां थाने राम नगरी। जय हो। सभी गाओ, बोलो ईश्वर गिरी जी महाराज की। नाचते हुए। ए जी राम नगरी वो सुरता प्रेम नगरी। ये सुरता हो जानी, ये भजन की वो लारी, ये दिखाऊं थने राम नगरी। अरे वो सुरता मती करो, हे मानी गुमानी, अबे काया थारी है बस बली। ये सुरता थारी थारी ये मिटी जाई, ये गुरु रे शरण चाल तो खरी। ये सुरता हो जाए भजन की ओलारे, दिखाऊं थन राम नगरी। जय हो, जय हो। अरे वो सुरता जली अथंग दरिया भी, ये नाव मारी बीच में पड़ी। ये मैं तो किण विधि उतरूली पारी, अब फंसी मुआ जाल में पड़ी। ये सुरता हो जाए भजन की लारी, सत्संगी वाली लारी, दिखाऊं थन राम नगरी। जय हो। अरे वो सुरता सोमणी, ये शिखर के वो माई, मारा गुरु जी री सेज ढली। ये मैं तो चारूं पाया दिवला संजोई, ये गुरु सा ने अरज करी। ये सुरता हो जानी भजन की ये लारी, ये दिखाऊं थन राम नगरी। जय हो। अरे वो सुरता गुरु मिलगा, ए नाती गुलाबी, अब दीदी मन अमर जड़ी। अरे वो सुरता गावे गावे, ए संत बानी नाती, सत्संग में म्हारी काया सुधरी। सुरता हो जानी भजन की बोलारी, दिखाऊं थने राम नगरी। दिखाऊं थने राम नगरी। ओहो। अरे गुरु सरीसा देव हमारे मन भावे, रोजीना मन भावे, हमेशा मन भावे, सदा मन भावे। गुरु खोले वो भरम रा द्वार, जीव सुख पावे। अरे गुरु सरीसा, गुरु सरीसा देव हमारे मन भावे, रोजीना मन भावे, हमेशा मन भावे, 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 भावे। गुरु काटे वो करम री जाल, जीव सुख पावे। अरे गुरु सरीसा, गुरु सरीसा, गुरु सरीसा देव हमारे मन भावे, रोजीना मन भावे, हमेशा मन भावे, हमेशा मन भावे, हमेशा मन भावे, हमेशा मन भावे। गुरु खोले वो भरम रा द्वार, जीव सुख पावे। गुरु खोले वो करम री जाल, जीव सुख पावे। बोलो गुरुदेव श्री ईश्वर गिरी जी महाराज की, बोलो गौ माता की।